छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बलौदाबाजार जिला म नवा राशन कार्ड वितरण करे के बेरा राशन कार्ड धारी मन ले मकान टैक्स अउ बिजली टैक्स वसूल कर लेखापाल अउ सरपंच के स्थान म फर्जी हस्ताक्षर कर बिना सील मोहर लगे पावती कार्ड हितग्राही मन ल देहे के मामला आघू आए हे। संगे संग हितग्राही मन ल दिए गए पावती म काकर राशि लिए गए हे, वो भी अंकित नहीं हे, जेकर ले गुस्साए ग्रामीण एकर शिकायत न्यूज़ 36 संवाददाता ले करिन। जी हां, न्यूज़ 36 के दखल के बाद जांच म पहुंचिस अधिकारी। दरअसल पूरा मामला बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत पौनी के आय, जिहां छत्तीसगढ़ सरकार राशन कारड नवीनीकरण कर नवा राशन कारड ला बिना कोई राशि लिए हितग्राही ला वितरण करे के निर्देश जारी करे हे। त उहें दूसर कति ग्राम पंचायत पौनी म सचिव सरपंच के द्वारा पइसा लेके राशन कारड दिए जावत हे अउ पइसा नइ देहे के स्थिति म हितग्राही मन ला राशन कारड नइ दिए जावत हे। जिहां राशन कारड धारी मन ले मकान टैक्स अउ नल टैक्स के नाव ले घलो पइसा जमा करवाए जाथे। जेन हितग्राही मन के द्वारा टैक्स दिए गए हे, वो हितग्राही मन ला बकायदा रसीद पावती दिए जावत हे। फेर पावती म कोनो जिम्मेदार अधिकारी के बगैर हस्ताक्षर के हितग्राही मन ला पावती दिए जात हे, जेकर ले ग्रामीण मन ला धोखा करे जाए के भी संदेह लगत हे। जब एकर संबंध म हमर रिपोर्टर ग्राम सचिव ले जानकारी लेना चाहिस, फेर सचिव अपन धौंस जमात सही तरीका ले वितरण करना अउ हितग्राही मन ला दिए गए पावती म पंचायत के सीलमोहर लगना अउ वो पावती म काकर टैक्स लिए जावत हे, वो भी अंकित नइ होना, ये सब ला सही तरीका बताए गइस। राशन कार्ड तोला मिलिस हवय? नहीं मिले, राशन कार्ड नहीं दे, मोर कार्ड नहीं दे। का बोलत हे राशन कार्ड ला दे बर? कहाँ परसों नहीं दो, हाँ, परसों नहीं दो, नहीं दो, कैसे? अच्छा, पैसा वैसा मांगत हे का? हाँ। कतका पैसा मांगत हे? नहीं, कैसे को पैसा देबे तो हाँ, कैसे? का चीज के पैसा मांगत हे? मैं नहीं जाना बेटा। मकान नंबर के पैसा। अच्छा। का पैसा, मैं नहीं कैसे पैसा देबे, नंबर के पैसा मांगत हे। कतक बेर जमा कर रहे थे तो राशन कार्ड? बिना कौन के जमा। अभी तक तोला नहीं मिल पाए हे? नहीं मिले बेटा, कहीं का काम देने बेटा, का नहीं तो मत आप आसो का काम पैसा दे। अधिकारी ह आप मन ल पूछिस हे का कि आप मन कर पैसा लेथे का करके? कोई पूछताछ नहीं किया। किसी को भी पूछे गांव का? किसी को भी मेरे सामने तो पूछा नहीं है। अच्छा, अधिकारी जो है कितने समय का गए हैं यहाँ पर? वो तो अभी आया है। अभी आए हैं। हो गया होगा 15 मिनट, आधा घंटा, 15 मिनट, आधा घंटा। जब एकर संबंध म सचिव ले बाइट देहे बर कहे गइस, त ओह कैमरा के आघू म कुछु भी कहे ला इनकार करत नजर आइस अउ मीडिया वाला मन ले ही बहस करे म उतारू हो गइस। एकर बाद तमाम जानकारी संबंधित अधिकारी अउ बिलाईगढ़ एसडीएम ला देहे गइस। एसडीएम द्वारा तत्काल खाद्य विभाग के डीओ उमाशंकर पटेल ला जांच के रिपोर्ट देहे बर बोले गइस। क्या है उसमें राशन कार्ड का जो ये है, मकान टैक्स, यहाँ का बिजली टैक्स जो बचा है उसी को लिया जा रहा है। सर, उसमें अभी जो राशन कार्ड वितरण कर रहे हैं, उसमें ऐसा कोई शासन से निर्देश है क्या कि अगर पैसा दे तभी उनको राशन कार्ड दिया जाए? नहीं, वैसे निर्देश नहीं है, लेकिन मकान टैक्स जो पुराना है, बिजली टैक्स पुराना है, साथ ही साथ उनका भी वसूली करवाना है। सर, ऐसा कई रसीद है, कई रसीद है जिसमें ना तो समेकित कर